दुर्योधन कहता हूं कि सब का सब महारथी बा, सबका के महारथी बता रहा हूं। दुर्योधन महारथी मैंने जे 10,000 योधन के साथे अकेले ही लड़ सके। योधन का 4 गो श्रेणी, अर्धरथ, रथ, महारथ आ अतिरथ। अर्धरथ माने जे सोझ एकहू से ना लड़ सके ओके अर्धरथ कहल गए। रथ माने जे एक योद्धा से अकेले लड़ पावे। आ महारथ माने जे 10,000 योधन से अकेले लड़ जाओ, आ जे 10,000 योधन से अधिका का साथे लड़े ओकरा के अतिरथ कहल गई बा। अभी तक दुर्योधन पांडव पक्ष के सेना के बारे में बतावत रहल। अब अपना सेना के बारे में बता रहा हूं।